ಸುಂದರವಾಗಿ ಅಲಂಕರಿಸಿದ ಅಲಂಕಾರ ಗಿಡಗಳು, ಇವುಗಳ ಮಧ್ಯ ಬಾನೆತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳೆದ ಮರಗಳು ಈ ಸೌಂದರ್ಯವನ್ನ ಇಮ್ಮಡಿಗೊಳಿಸುವಂತೆ ಅಲ್ಲೊಂದು ಸಂಗೀತ ಕಾರಂಜಿ. ಇಷ್ಟು ಸಾಲದು ಎಂಬಂತೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಆನಂದ ಸಾಗರದಲ್ಲಿ ಮುಳುಗಿಸಲು ಈಜುಕೊಳ, ದನಿವಾರಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಹುಲ್ಲು ಹಾಸಿನ ಮೈದಾನ, ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಹಸಿರ ತಾಣ, ನಗರ ಮಧ್ಯದ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಕಾಡಿನಲ್ಲಿ ಬೆಂದವರಿಗೆ ಪ್ರಕೃತಿದತ್ತ ಸಹಜ ವಾತಾವರಣ ಸಿಗುತ್ತದೆ. ಅದು ನಗರದ ಹತ್ತಿರದ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಎಂದರೆ ಹೇಗಿರಬೇಡ. ಬಣ್ಣ ಬಣ್ಣದ ಹೂಗಿಡಗಳು, ರಂಗು ರಂಗಿನ ಪಾತರಗಿತ್ತಿಗಳ ನಡುವೆ ಒಂದಷ್ಟು ಸಮಯ ಕಳೆಯಬೇಕೆಂದು ನಿಮ್ಮ ಜೀವ ಹಂಬಲಿಸುತ್ತಿದೆ ಎಂದಾದರೆ ಅದಕ್ಕೆ ಸೂಕ್ತ ಸ್ಥಳ ಮೂಡುಬಿದ್ರೆಯಲ್ಲಿದೆ. ಅದುವೇ ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ. ಹೌದು, ನಾವಿಲ್ಲಿ ಇಂದು ಹೇಳಲು ಹೊರಟಿರುವುದು ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ. ಇದರಲ್ಲಿರುವ ಹೂ ಗಿಡಗಳು ಮತ್ತು ಅಲಂಕಾರಿಕ ಗಿಡಗಳ ಸಂಗ್ರಹದ ಬಗ್ಗೆ. ಅಲಂಕಾರದಲ್ಲಿ ವಯೋಮಾನ ಭೇದವಿಲ್ಲದೆ ಪುಷ್ಪ ಪ್ರದರ್ಶನ ಎಲ್ಲರ ಕಣ್ಮನ ಸೆಳೆಯುತ್ತಿದೆ. ಅಲ್ಲದೆ ನೋಡುವವರಿಗೂ ಅಧ್ಯಯನ ನಡೆಸುವವರಿಗೂ ಪ್ರಯೋಜನಕಾರಿ ಎನಿಸಿದೆ ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ. ಇದರಲ್ಲಿರುವಂತಹ ಪುಷ್ಪ ಪ್ರದರ್ಶನ, ನಾನಾ ಜಾತಿಯ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ತಯಾರಿಸಲಾದ ಅಂಗಳ ನಿಮ್ಮನ್ನ ಸ್ವಾಗತಿಸಲು ಸದಾ ಸಿದ್ಧವಾಗಿರುತ್ತದೆ. ಸಾವಿರಾರು ಕುಂಡದಲ್ಲಿ ನಾನಾ ಜಾತಿಯ ಹೂ ಗಿಡಗಳನ್ನ ಬೆಳೆಸಿ ಪ್ರದರ್ಶನಕ್ಕೆ ಇಡಲಾಗಿದೆ. ಮಾರಿಗೋಲ್ಡ್, ವಬೇನಿಯಾ, ಸಾಲ್ವಿಯಾ, ಸೆಲೋಸಿಯಾ, ಕಾಕ್ಸಿಕುಮ್ ಸೇರಿದಂತೆ ಹಲವು ಜಾತಿಯ ಹೂ ಕುಂಡಗಳನ್ನ ಸಾಲಾಗಿ ಜೋಡಿಸಿದ್ದು ಸಾಲು ಸಾಲಾಗಿ ಕಾಣುವ ಹೂಗಳು ನೋಡುಗರ ಕಣ್ಣುಗಳನ್ನ ತಣಿಸುತ್ತದೆ. ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ, ಇದರಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ವಿಶೇಷತೆಗಳು ಇವೆ ಮತ್ತು ಇದರ ಹಿಂದಿನ ರೂವಾರಿ ಯಾರು ಎಂಬುದನ್ನ ನೋಡೋಣ ಬನ್ನಿ. ಇವರ ಹೆಸರು ರೂಪಿ ಅಗರ್ವಾಲ. ಮೂಲತಃ ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶದವರು. ಅವರೀಗ ಮೂಡುಬಿದ್ರೆಯಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿ ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರ ನಿರ್ವಹಣೆಯನ್ನ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಎಂಬ ಹೆಸರಿಗೆ ತಕ್ಕಂತೆ ರೂಪಿಸಲು ಶ್ರಮಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿಗೆ ಬರುವವರಿಗೆ ಇಲ್ಲಿಯ ಪ್ರಕೃತಿದತ್ತ ವಾತಾವರಣ ಆರೋಗ್ಯ ಪೂರ್ಣ ವಾತಾವರಣವಾಗಿ ರೂಪುಗೊಳ್ಳಬೇಕು ಎಂಬ ಕಲ್ಪನೆಯೊಂದಿಗೆ ಮುನ್ನಡೆಯಿಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ರೂಪಿ ಅಗರ್ವಾಲ್. ಬನ್ನಿ, ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರಲ್ಲಿರುವಂತಹ ವನದ ಬಗ್ಗೆ ರೂಪಿ ಅಗರ್ವಾಲ ಅವರು ಮನ ತುಂಬಿ ಮಾತನಾಡುವುದನ್ನ ನೋಡೋಣ. Welcome to Pandit Resort. At Pandit Resort, we are doing planting a lot of plants, which we are collecting from all over India, and it's going to be a small, you can say a botanical garden shortly, where you will have all the kind of species of plants over here, totally grown in an organic way. Pandit Health Resort and Spa ದಲ್ಲಿ ವ್ಯವಸಾಯವಿದೆ ಮತ್ತು ಕೈತೋಟಗಳಿವೆ. ಬಂದು ನೋಡುವವರಿಗೆ ಒಂದೆಡೆ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೈಭವ, ಇನ್ನೊಂದೆಡೆ ಅಧ್ಯಯನದ ವಾತಾವರಣ ತೆರೆದುಕೊಳ್ಳಲಿದೆ. ನೀವು ಕೇಳಬಹುದು, ಹೂವಿನ ಗಿಡಗಳ ಮಧ್ಯೆ ಅದೆಂತಹ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೈಭವ ಎಂದು. ಅದನ್ನೇ ತಿಳಿಸ್ತೇನೆ ನೋಡಿ. ಇಲ್ಲಿರುವಂತಹ ಗಿಡ ಮರಗಳು ಸಹಜ ಮತ್ತು ಸಾಮಾನ್ಯ ಎಂಬಂತೆ ತೋರುತ್ತೆ. ಇದರಲ್ಲಿ ಕೆಲವು ಸಸ್ಯ ಪ್ರಭೇದಗಳು, ಇದನ್ನ ನಾವು ನಮ್ಮ ಸುತ್ತಲಿನ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದೂ ಇಲ್ಲ, ಕೇಳಿದ್ದೂ ಇಲ್ಲ. ಹೌದು, ಇವು ದೇಶ ವಿದೇಶಗಳ ಸಸ್ಯ ಪ್ರಭೇದಗಳು. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಹೇಳಿದ್ದು ಇದು ಅಧ್ಯಯನ ಕೇಂದ್ರ ಎಂದು. ದೇಶದ ನಾನಾ ಕಡೆಯ ಸಸ್ಯ ಪ್ರಭೇದಗಳನ್ನ ಒಂದೆಡೆ ಸಂಗ್ರಹಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾದುದಾದರೂ ಹೇಗೆ? ವಿದೇಶಿ ತಳಿಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿಗೆ ತರಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾದರೂ ಹೇಗೆ? ಇದು ಸಾಧ್ಯವಾದುದು ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಿಂದ. ಸಾಮಾಜಿಕ ಜಾಲತಾಣ ಏನೆಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೆ. ಜಮ್ಮು ಕಾಶ್ಮೀರದಿಂದ ಹಿಡಿದು ಕನ್ಯಾಕುಮಾರಿಯವರೆಗಿನ ಪುಷ್ಪ ಪ್ರೇಮಿಗಳನ್ನ ಒಂದೆಡೆ ಸೇರಿಸ್ತಾ ಇದೆ ಫೇಸ್ಬುಕ್. ಅವರದೇ ಗ್ರೂಪ್ ಪರಸ್ಪರ ಗಿಡಗಳನ್ನ ವಿನಿಮಯ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಗಿಡಗಳ ವಿನಿಮಯ ಹೇಗೆ ನಡೆಯುತ್ತದೆ ಕೇಳಿ ರೂಪಿ ಅಗರ್ವಾಲ್ ಅವರ ಮಾತಿನಲ್ಲಿ. So and we are doing this plant swap also, which we are running through Facebook groups, in which we are exchanging plants, and in that we get lot of different varieties of plants from all over India, and where we are also sending them different plants from our place also, so that the varieties are spreading and the flowers are seen everywhere. We at Pandit Health Resort are always also with the plant passion
We are sending a good morning flower every day to different people in WhatsApp groups and Facebook groups, where the plant name is there, the botanical name, the common name of the plant, the actual picture of the flower from our garden is being posted every day to different groups, so as to spread the culture of plant growing and awareness of different plants that we are growing over here. ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರಲ್ಲಿ ಬೆಳೆದಿರುವ ಮತ್ತು ಬೆಳೆಸುತ್ತಿರುವ ಹಾಗೆಯೇ ಸಂಗ್ರಹಿಸಲಾಗಿರುವ ಫಲ ಪುಷ್ಪ ವೀಕ್ಷಣೆಗೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ವಿಶೇಷ ಪ್ರವೇಶವನ್ನ ಕಲ್ಪಿಸಲಾಗಿದೆ. ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಬಂದು ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಮನಸಾರೆ ಆನಂದಿಸಲು ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಬರುವ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ರೂಬಿ ಅಗರ್ವಾಲ್ ಸಸ್ಯ ಸಂರಕ್ಷಣೆಯ ಕ್ರಮಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾರೆ. ರೂಬಿ ಅಗರ್ವಾಲ್ ಪುಷ್ಪ ಪ್ರೇಮಿಯಾಗಿರುವುದರ ಜೊತೆಗೆ ಬೋಟನಿ ಪದವೀಧರೆ ಕೂಡ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇಲ್ಲಿ ಬರುವ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಸಸ್ಯಗಳ ಅಧ್ಯಯನ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಉಚಿತ ತರಬೇತಿ ಸಿಕ್ಕಿದಂತೆಯೂ ಆಗುತ್ತದೆ. ತಾವು ಬೆಳೆದ ಹೆಚ್ಚುವರಿ ಪುಷ್ಪಗಳ ಸಸಿಗಳನ್ನ ರೂಬಿ ಮತ್ತು ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಬಳಗದವರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಹಂಚುತ್ತಾರೆ. ಮಂಗಳೂರು ವಿಮಾನ ನಿಲ್ದಾಣದ ಸುತ್ತಲಿನ ಪುಷ್ಪ ಗಿಡಗಳ ಕುಂಡಗಳು ಮತ್ತು ಅಲ್ಲಿರುವಂತಹ ಅಲಂಕಾರಿಕ ಗಿಡಗಳನ್ನ ಇವರೇ ಉಚಿತವಾಗಿ ನೀಡಿದ ಕೊಡುಗೆಯಾಗಿದೆ. अभी हमारे पास आई एम वेरी प्राउड कि मतलब कि हर वैरायटी के प्लांट्स के मेरे पास बहुत सारे स्पीशीज़ हैं. जैसे एक एक वैरायटी जो फैमिली होती है प्लांट में, क्योंकि मेरा बॉटनी बैकग्राउंड है, सो अगर आप लोग समझते हैं कि उसमें हर एक प्लांट की एक फैमिली होती है, हर एक प्लांट की एक स्पीशीज़ होती है, उसमें वैरायटीज़ होती हैं. तो अब मेरे पास एक कलेक्शन हो गया है हर एक वैरायटी और स्पीशीज़ का. जैसे जिंजर फैमिली प्लांट्स हैं तो उसके अलग अलग वैरायटीज़ के प्लांट्स हैं मेरे पास. अगर एक क्रोटन्स हैं तो क्रोटन्स के अलग अलग कलर के लीव्स के प्लांट्स होते हैं, तो वो अलग अलग वैरायटीज़ हैं मेरे पास. इस तरह से हाइबिस्कस है तो उसके सारे कलर्स हैं, रोजेज़ हैं, लोटस है, वाटर लिलीज़ हैं. वाटर लिलीज़ तो इंटरनेशनल वाले भी हैं मेरे पास, जो कि अलग अलग शेड्स और वैरायटीज़ के हिसाब से हैं. इस तरह से लीफ प्लांट्स हैं, कैलेथियाज़ हैं, डेफिनबेकियाज़ हैं, ड्रेसिनाज़ हैं, कॉर्डेलीज़ हैं. ये फोलिएज प्लांट्स में मेरे पास बहुत बड़ा फोलिएज कलेक्शन है. और इस तरह से फ्लावरिंग प्लांट्स हैं, डिफरेंट टाइप के फ्लावरिंग प्लांट्स हैं. हाँ, थोड़े टाइम बाद, अभी तो हम डेवलप कर रहे हैं उसको, तो ये बच्चों के लिए हम दिखाने के लिए भी कर सकते हैं कि कौन कौन सी वैरायटीज़ ऑफ प्लांट स्पीशीज़, ट्रीज़, फ्रूट्स, स्पाइसेस, ये सब प्लांट्स, बड़े बड़े ट्रीज़ सब हमारे यहाँ अवेलेबल होंगे. हमारे यहाँ ऑलरेडी पिकनिक पैकेज है, तो स्कूल के ग्रुप्स काफ़ी लोग आते हैं बच्चों को लेके. सारे स्कूल्स के बच्चे, उनका जो पीरियड होता है नॉन एग्ज़ाम पीरियड, उसमें वो लोग आते हैं. बच्चे पूरे स्कूल वाले लेकर आते हैं बच्चों को, और फिर हम उनको पूरा एक राउंड करवाते हैं, डिफरेंट प्लांट्स दिखाते हैं. और उनका डे पिकनिक रहता है जिसमें कि हम उन्हें बच्चों के हिसाब से मेन्यू बनाते हैं. उसमें हम ब्रेकफास्ट, लंच, इवनिंग टी देते हैं, हॉट चॉकलेट देते हैं, स्वीट्स देते हैं. इस तरह से हम पूरा दिन का बच्चों के गेम्स करवाते हैं. तो हम पूरा दिन का बच्चों का पिकनिक पैकेज रहता है. ನಾಡಿನಲ್ಲಿ ಬೆಳೆಸುವಂತಹ ನಾನಾ ರೀತಿಯ ಹಣ್ಣು ಮತ್ತು ತರಕಾರಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಅಲಂಕಾರಿಕವಾಗಿದೆ. ಪ್ರಕೃತಿ ಸಹಜ ಸೌಂದರ್ಯ ಕಾಪಾಡಲು ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಅದರ ಆವರಣದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಹಳೆಯ ಮರಗಳನ್ನ ಕಡಿಯದೆ ಕಾಪಾಡಿಕೊಂಡು ಬರಲಾಗುತ್ತಿದೆ. ಮುಗಿಲೆತ್ತರದ ಮರಗಳನ್ನು ಕೂಡ ಮತ್ತಷ್ಟು ಬೆಳೆಸಲಾಗಿದೆ. ನಾನಾ ಪುಷ್ಪ ಜೋಡಣೆಗಳಿಗೆ ನಾನಾ ಬಗೆಯ ವಿಶೇಷ ಹೂಗಳನ್ನ ಬೆಳೆಸಲಾಗುತ್ತಿದೆ. ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕುಂಡದಲ್ಲಿ ಬೆಳೆದ ಚಿತ್ತಾಕರ್ಷಕ ವರ್ಣಗಳಿಂದ ಕೂಡಿದ ಸುಮಾರು 50ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಬಗೆಯ ನಾನಾ ಜಾತಿಯ ಆರ್ಕಿಡ್ಸ್, ಕಾರ್ನೆಷನ್, ಕಾಕ್ಸ್ಕೂಮ್, ಸೆಲೋಶಿಯಾ, ಫ್ಲಾಕ್ಸ್, ಗ್ಯಾಕ್ಸಿನಿಯಾ, ಕಲಂಚ, ಲಿಲ್ಲೀಸ್ ಇತ್ಯಾದಿ ವಿವಿಧ ಪುಷ್ಪ ಸಸಿಗಳು, 100ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಬಗೆಯ ತಳಿಗಳು ಪುಷ್ಪ ರಸಿಕರಿಗೆ ಮುದ ನೀಡುತ್ತಿದೆ. ಈಜುಕೊಳ, ನೀರಿನ ಹೊಂಡ, ನೀರಿನ ಕಾರಂಜಿ, ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರಲ್ಲಿಯ ಇತರ ಪ್ರಮುಖ ಆಕರ್ಷಣೆಗಳು. ವಿಶಾಲ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ತೋಟಗಾರಿಕೆ ಹಾಗೂ ಹೂವಿನ ಕೃಷಿಯನ್ನ ಮಾಡುತ್ತಿರುವ ರೂಪಿಯವರು ಇದಕ್ಕಂತಾನೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಜಾಗವನ್ನ ಮೀಸಲಿರಿಸಿದ್ದು ಅದಕ್ಕೆ ತನ್ನ ಪ್ರಯೋಗಾಲಯ ಎನ್ನುತ್ತಾರೆ. ಹಿಮಾಚಲದಿಂದ, ಜಮ್ಮುವಿನಿಂದ
ವಾರಣಾಸಿಯಿಂದಲೂ ತರಿಸಿದಂತಹ ಸಸಿಯನ್ನ ಇಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಕಾಳಜಿಯಿಂದ ಬೆಳೆಸಿ ಅದರ ಇನ್ನಷ್ಟು ಸಸಿಗಳನ್ನ ಕೂಡ ಸೃಷ್ಟಿಸಿ ಹಂಚುವುದರಲ್ಲಿ ರೂಬಿಯವರು ತೃಪ್ತಿ ಪಡೆಯುತ್ತಾರೆ. ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾಗೆ ಬರುವವರು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಇರುವಂತಹ ಯಾವುದೇ ಸಸಿಯನ್ನ ಕೂಡ ಉಚಿತವಾಗಿ ಕೊಡಲು ರೂಬಿಯವರು ಸಿದ್ಧರಿದ್ದಾರೆ. ಬಹಳಷ್ಟು ಮಂದಿ ಕೇಳಿ ಪಡೆದುಕೊಂಡು ಸಂತಸದಿಂದ ಹಿಕ್ಕಿದ್ದು ಕೂಡ ಇದೆ. ತಾವು ಬೆಳೆದ ಹೆಚ್ಚುವರಿ ಪುಷ್ಪಗಳ ಸಸಿಗಳನ್ನ ರೂಬಿ ಮತ್ತು ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಬಳಗದವರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಸ್ಥೆಗಳಿಗೆ ಹಂಚುತ್ತಾರೆ. ಮಂಗಳೂರು ವಿಮಾನ ನಿಲ್ದಾಣದ ಸುತ್ತಲಿನ ಪುಷ್ಪ ಗಿಡಗಳ ಕುಂಡಗಳು ಮತ್ತು ಅಲ್ಲಿರುವಂತಹ ಅಲಂಕಾರಿಕ ಗಿಡಗಳನ್ನ ಇವರೇ ಉಚಿತವಾಗಿ ನೀಡಿದ ಕೊಡುಗೆಯಾಗಿದೆ. So we are having this concept of plant swap. That means that we are exchanging the plants. That you give your plants to us and in exchange you can take different plants from us. We are also donating different plants which we have extra that we propagate to different people who are doing plantations. It's like recently we gave thousands of plants to Airport Authority and CISF for their plantation drive and planting at the airport. So whenever we have extra cuttings and extra saplings, we always love to donate for people who are plant loving and who can grow them with love and care. In plant swap, ये plants barter में ऐसा होता है कि suppose मेरे यहाँ कुछ varieties of lotus हैं, water lilies हैं, या दूसरे कुछ प्लांट्स हैं जो किसी दूसरे को चाहिए और दूसरे के पास कुछ ऑर्किड्स हैं या दूसरे कोई प्लांट्स हैं वो चाहिए, तो हम लोग जो है उसको मैं कुरियर से एक अच्छे से पैक करके उसको प्लांट्स को उसके संग अगर बेर वाला प्लांट है तो उसको सॉइल लगा के और या उसको रैप करके अच्छे से बॉक्स में डाल के उसको पैक करके प्रॉपरली फिर हम उसे स्पीड पोस्ट से या कुरियर से बेचते हैं. सिमिलरली इसी सेम तरीके से वो प्लांट हमारे पास भी दूसरा प्लांट कुरियर से आता है, फिर हम उसे उस प्लांट की रिक्वायरमेंट के हिसाब से प्लांट करते हैं अपने यहाँ, या फिर हम अगर बेचते हैं तो उसके साथ इंस्ट्रक्शंस भी देते हैं कि किस तरह से उस प्लांट को लगाना है, किस तरह उसकी केयर करनी है, क्या मैन्योर डालना है उसको, उसकी ग्रोइंग कंडीशंस क्या है कि लाइट चाहिए, उसके लिए शेड चाहिए, किस तरह से उसको लगाना है, तो उसकी भी हम गाइडेंस पूरा उसको देते हैं. जिनके ऊपर अभी तक प्लांट्स एक्सचेंज किया है, बल्कि ज़्यादा काउंट नहीं किया है, जिसमें कि हमने कश्मीर से लेके कन्याकुमारी तक और इधर अपना वेस्ट बंगाल, अपना गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, असम, मेघालय, पूरा जगह से हमारे पास प्लांट्स आते हैं और पूरा जगह पे हम लोग प्लांट्स बेचते हैं. ऐसा कोई भी स्टेट नहीं है इंडिया में जिसमें हमने प्लांट स्वैप नहीं किया अभी तक. हमने हर स्टेट में से प्लांट स्वैप करते हैं और उनकी ग्रोइंग के कंडीशंस के हिसाब से हम प्लांट्स बेचते हैं और हमारे यहाँ ग्रोइंग कंडीशन के हिसाब से हम वो प्लांट्स लेते हैं उनसे, जो कि ईज़िली हम एक्स्ट्रा केयर करके उनको ग्रो कर सकें और मल्टीप्लाई कर सकें और एक ब्यूटी हमारे रिजॉर्ट में बढ़ा सकें. ये वाला जो सेक्शन है एरिया, यहाँ पर हम यू कैन से मेरा एक लैब है, प्लांट लैब सॉर्ट ऑफ, कि यहाँ हम लोग प्लांट्स जितने भी हैं वो प्रोपोगेट करते हैं, मल्टीप्लाई करते हैं डिवाइड करके, और ताकि हम ज़्यादा उसको प्लांट्स बना सकें एक एक वैरायटी के, और जो भी नए प्लांट्स आते हैं हम उसे सेटल करते हैं उसकी ग्रोइंग कंडीशंस के हिसाब से. जब हमारे पास नंबर ऑफ़ प्लांट्स रेडी हो जाते हैं तब हम अपना रिजॉर्ट में उसे डेकोरेट करते हैं, जहाँ लगाना है वहाँ लगाते हैं, सैपलिंग जहाँ प्लांट करनी है, या फिर एक्स्ट्रा प्लांट्स हैं तो हमारे पास हम किसी को गिफ्ट करना है या कुरियर करना है प्लांट स्वैप में, तो वो सब हम यहाँ पर इस पूरे एरिया में ये हमने एक सेक्शन बना रखा है जहाँ पर हम इन चीज़ों को डेवलप करते हैं. और हमारे यहाँ ये ऑर्गेनिक जितनी भी हमारे यहाँ ट्रीज़ बहुत हैं, हंड्रेड्स ऑफ ट्रीज़ हैं हमारे यहाँ, तो सब जितना लीव्स गिरता है हम डेली उसको कलेक्ट करते हैं और एक पिट में हम उसे सेव करते हैं ताकि हम उसका लीफ मैन्योर बनाते हैं. तो हमारा मैन्योर भी खुद का ऑर्गेनिक मैन्योर रहता है जो हम इधर ही अपने रिजॉर्ट में ही बनाते हैं. तो हमारे यहाँ एक लीव्स भी वेस्ट नहीं होता है, एक कटिंग्स भी हम वेस्ट नहीं करते हैं. सीड्स भी जो हमारे यहाँ जनरेट होते हैं तो हम जो हमारे फ्रूट्स के और बाकी प्लांट्स के सीड्स मिलते हैं, हम सीड्स भी सब जगह बेचते हैं प्लांटेशन के लिए, ताकि लोग सीड्स से भी प्लांट लगा सकते हैं डिफरेंट वैरायटीज़. तो प्लांट वेस्ट हमारे यहाँ बिल्कुल भी नहीं है.
हम हर चीज़ को, डेड लीफ को, डेड वुड को, डेड कोकोनट लीफ को, सबको हम पूरा यूज़ करते हैं। कंप्लीटली हम उसको यूज़ करके इसका इसी में डालते हैं, ताकि ये बहुत प्रेशियस हैं हमारे लिए। प्लांट्स आर द मोस्ट प्रेशियस थिंग्स दैट वी हैव। हमारे कस्टमर्स जो प्लांट्स मांगते हैं, दे आर मोस्ट वेलकम, जितने भी हैं, लेकिन प्लक नहीं करना चाहिए कोई भी प्लांट। आप हमको पूछिए अगर प्लांट चाहिए तो, और हमारे पास एक्स्ट्रा है तो हम आपको ज़रूर शेयर करेंगे अपने कस्टमर के संग, अगर वो प्यार से लगाएं तो अपने यहाँ पर, तो हम शेयर भी करते हैं प्लांट्स को, लेकिन उसको प्यार से जाके लगाना चाहिए। लेकिन ज़बरदस्ती कुछ तोड़ना नहीं चाहिए गार्डन में से प्लांट या फ्लावर, वो हम पसंद नहीं करते हैं। अगर चाहिए तो आप हमको पूछिए, हमारे पास एक्स्ट्रा है तो हम ज़रूर देते हैं। ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದ ಮೂಲಕ ನಡೆಯುವಂತಹ ಸ್ವಿಪ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಅಲಂಕಾರಿಕ ಹೂಗಳ ಜೋಡಣೆ ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತದೆ. ಪಂಡಿತ್ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರಲ್ಲಿಯ ನಿಸರ್ಗ ಸೌಂದರ್ಯವನ್ನ ಸವಿಯಲು ಈಗ ಮಂಗಳೂರಿಗರು ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ದೇಶದ ವಿವಿಧೆಡೆಯ ವಿದೇಶದಿಂದಲೂ ಪ್ರವಾಸಿಗರು ಆಗಮಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಉರಿ ಬಿಸಿಲಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ತಂಪಿನ ವಾತಾವರಣ ಇರುತ್ತದೆ. ಇಂತಹ ಪ್ರವಾಸಿಗರ ನೆಚ್ಚಿನ ತಾಣದಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಬಗೆಯ ಹೂ ಗಿಡಗಳು ರಾರಾಜಿಸ್ತಾ ಇದೆ. ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾದ ಪ್ರಮುಖ ಆಕರ್ಷಣೆಗಳಲ್ಲಿ ಕಾರಂಜಿ ಕೂಡ ಒಂದು. ಸಂಜೆ ಗತ್ತಲಿನಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಧ್ವನಿ ಬೆಳಕಿನಲ್ಲಿ ಕಾರಂಜಿ ಮುದ ನೀಡುತ್ತದೆ. ಹುಲ್ಲಿನ ಹಾಸು, ಕಲ್ಲಿನ ಪೀಠಗಳನ್ನ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ತಾವರೆ ಗಿಡಗಳನ್ನ ನೆಡುವುದಕ್ಕಾಗಿ ಸಣ್ಣದೊಂದು ಕಲ್ಯಾಣಿ ನಿರ್ಮಿಸಲಾಗಿದೆ. ಸದಾಕಾಲ ತುಂತುರು ನೀರು ಬರುವಂತೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಜೌಗು, ಶೀತ ವಲಯದಲ್ಲಿ ಬೆಳೆಯುವಂತಹ ಸದಾ ನೀರಿನಲ್ಲಿಯೇ ಉಳಿಯಬಲ್ಲ ವಿವಿಧ ಜಾತಿಯ ಸಸ್ಯಗಳನ್ನ ನೆಡಲಾಗಿದೆ. ಕೆಲವು ಅಪರೂಪದ ಜಲ ಸಸ್ಯಗಳನ್ನ ಇತರೆ ಉದ್ಯಾನಗಳೊಂದಿಗೆ ವಿನಿಮಯ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತದೆ. ಕರ್ನಾಟಕ, ಪಶ್ಚಿಮ ಘಟ್ಟಗಳು ಸೇರಿದಂತೆ ದೇಶದ ವಿವಿಧ ರಾಜ್ಯಗಳು ಹಾಗೂ ವಿದೇಶಗಳಿಂದಲೂ ಆಕರ್ಷಕ ಹೂಗಳನ್ನ ಬಿಡುವಂತಹ ಗಿಡಗಳನ್ನ ತರಿಸಿಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತಿದೆ. ಅಲ್ಲದೆ ಖಾಸಗಿ ನರ್ಸರಿಗಳಿಂದ ಕೆಲವು ಸಸ್ಯಗಳನ್ನ ತರುತ್ತೇವೆ. ಹೀಗೆ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಯಾವ್ಯಾವ ಸಸ್ಯಗಳು ದೊರೆಯುತ್ತದೆ ಎಂಬುದನ್ನ ಪರಿಶೀಲಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ನೀರಿನಲ್ಲಿ ಬೆಳೆಯುವ ಲಿಲ್ಲಿ ಹೂವಿನ ಒಂದು ಜಾತಿ, ತಾವರೆ, ಯೆಲ್ಲೋ ಪಾಂಡ್ ಲಿಲ್ಲಿ, ನೀರಿನ ಮೇಲೆ ತೇಲುವಂತಹ ಹಳದಿ ಹೂ ಹಾಗೂ ಟೈಫಾ ಹುಲ್ಲನ್ನ पंडित हेल्थ रिजॉर्ट एंड स्पा दिल्ली ಬಳಸಲಾಗುತ್ತಿದೆ। ये हमारा फोलिएज सेक्शंस हैं, जैसे कि ये वैरायटीज़ में पॉट्स में वो कलेथियास हैं, और वो जो कलरफुल प्लांट्स हैं वो सब कॉर्डिलीन्स हैं जो साइड में लगे हुए हैं। ये हमने डिफरेंट नर्सरी से कलेक्ट करे हैं, या हमारे पास कुरियर में जो प्लांट्स आए हैं उनसे हमने मल्टीप्लाई किए हैं। तो और हमारे यहाँ जो प्लांट्स थे उनको मल्टीप्लाई करके हम ये फोलिएज गार्डन डेवलप किया है हमने। इस तरह से ये इधर एग्लोनिमियास है, तो ये सब अलग अलग कलर के, आपको ऐसा कोई भी कलर नहीं है फोलिएज में जो हमारे पास नहीं है। पिंक से लेके पर्पल लीव्स हैं, ग्रीन, डिफरेंट शेड्स ऑफ ग्रीन्स, रेड्स, पिंक्स, ऑरेंज। तो लीव्स के जो कलर्स हैं वो हमारे पास सारे कलर के लीव्स भी हैं, जो कि आप फ्लावर में देखते हैं एक्चुअल कलर, लेकिन हमारे पास लीफ में भी वो कलर्स हैं सब, पर्पल से लेके पिंक से लेके रेड, पिंक, ऑरेंज, ऑल वैराइटीज़ ऑफ ग्रीन्स, येलोज, डिफरेंट काइंड ऑफ लीव्स हैं। हम ये बिलीव करते हैं कि ट्रीज़ आर वेरी इम्पॉर्टेंट फॉर आवर एनवायरनमेंट। ट्रीज़ हैं जिसकी वजह से हमें बारिश ज़्यादा होती है, ऑक्सीजन मिलती है, तो इसलिए हम हमारे रिज़ॉर्ट में कभी भी कोई भी पुरानी ट्रीज़ कट नहीं करते हैं। तो देखिए कितना पुरानी ट्रीज़ हैं। तो आई विल ऑल्सो रिक्वेस्ट एवरीबडी कि जितना हो सकते है उतना ट्रीज़ प्लांट करिए अपने अपने एरियाज़ में, ताकि ये हमारी जो अर्थ है वो प्रोटेक्ट हो सके, और उसको हम अपने एनवायरनमेंट को प्रोटेक्ट कर सकें, अपने सॉइल को प्रोटेक्ट कर सकें, रेन्स को हम कर सकें, ऑक्सीजन मिल सके। हमारा रिज़ॉर्ट एकदम ज़ीरो पोल्यूशन जोन है, क्योंकि हमारा इतना ग्रीन और सब ट्रीज़ हैं यहाँ पर, तो इसलिए यहाँ पर एक ज़रा सा भी पोल्यूशन नहीं है हमारे यहाँ। फ्लावर्स में मैं आई लव फ्लावर्स, तो मैं सब जितने भी फ्लावर्स पॉसिबल हैं वो पूरे फ्लावर्स मैं अपने गार्डन में लगाती हूँ पंडित रिज़ॉर्ट में। जैसे कि हाइबिस्कस है, रोजेस है, लोटस है, वाटर लिलीज़ है, मोसेंडाज हैं, जिंजर फैमिली के फ्लावर्स मुझे बहुत पसंद है, वो है।
इक्सोराज हैं, एलामेंडास हैं और डिफरेंट अलग अलग फ्लावर्स होते हैं। एरेंथमम्स है, सूडो एरेंथमम्स है, मॉर्निंग ग्लोरीज हैं और बहुत सारे फ्लावर्स जितने भी हो सकते हैं पॉसिबल, मैं पूरा वैरायटीज़ के फ्लावर्स अपने यहाँ लगाती हूँ। और फ्रूट्स में भी हमारे यहाँ बहुत सारे फ्रूट्स के ट्रीज़ हैं और स्पाइसेस के हैं जो हम सब खुद यूज़ करते हैं। कोकोनट है, चीकू है, आंवला है, नटमेग, तेजपत्ता, दालचीनी, देन योर बिलिम्बीज, रामफल, सीताफल, हनुमान फल, बादाम, काजू, पेपर, ये तो सब लोकल प्रोडक्ट्स हैं यहाँ के, हम लगाते हैं। बाकी भी हमने बहुत सारे फ्रूट्स के ट्रीज़ लगाए हैं हमने यहाँ पर, जो कि ओवर द इयर्स हमें मिलेंगे। रामबुटान्स वगैरह हमारे यहाँ बहुत आते हैं। और मैं इस पॉइंट से कहना चाहती हूँ कि हमारे को हर घर में ये एक हैबिट बनानी चाहिए कि हम प्लांट्स लगाएं, और ताकि हमारी आगे की जनरेशन्स उसका बेनिफिट ले सकें, ताकि हमारे यहाँ ग्रीन रह सके ये प्लैनेट, हमारा अर्थ जो है। तो ये अगर हम अभी से बच्चों में और फैमिलीज़ में ये डेवलप करेंगे प्लांट्स लगाने का हैबिट, तो ये आगे जाके बहुत बेनिफिट होगा इस चीज़ का। मेरी डेट पाम बोलते हैं, पिग्मी डेट पाम, तो बहुत ही स्वीट होता है, छोटा वैरायटी का डेट्स होता है, तो बट इट इज़ वेरी स्वीट एंड टेस्टी, बट इट्स वेरी स्मॉल इन साइज़। जनरली बोलते हैं डेट्स डू नॉट फ्रूट इन दिस रीजन, बट डेट्स आर ऑल्सो फ्रूटिंग इन दिस रीजन ऑल्सो एट माई प्लेस। So that is there. Then I have international varieties of water lilies, जो हमारे सभी जो प्लांट स्वैप ग्रुप के फ्रेंड्स हैं वो मुझे भेजते हैं, दूर दूर से लेकर आते हैं वो लोग इंपोर्ट करके, थाईलैंड से, चाइना से, अमेरिका से। तो वो सब इंटरनेशनल वैराइटीज़ हमारे पास वाटर लिलीज वगैरह की है। ಪುಷ್ಪ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ದುಂಬಿಯಾಗಬಹುದಾದ ಅವಕಾಶ ನಮಗೂ ಹೆಲ್ತ್ ರೆಸಾರ್ಟ್ ಅಂಡ್ ಸ್ಪಾ ಇದರಲ್ಲಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಎಲ್ಲೆಲ್ಲೂ ಕಣ್ಸೆಳೆಯುವಂತಹ ಪುಷ್ಪ ಜೋಡಣೆ, ಹೂವಿನಿಂದ ಅಲಂಕೃತವಾದ ಹೂದಾನೆ, ಹೂಗಳ ರಾಜ ಗುಲಾಬಿಗೆ ಮನ ಸೋಲದವರೇ ಇಲ್ಲ. सिंस हमारे यहाँ इतने सारे फ्लावर्स हैं, इस वजह से हमारा गार्डन में बहुत सारे बटरफ्लाईज, अलग अलग वैरायटीज़ के, और सनबर्ड्स, बहुत डिफरेंट वैरायटीज़ के, छोटे से छोटे बर्ड और बड़ी से बड़ी बटरफ्लाईज पूरे गार्डन में हमेशा रहते हैं हमारे यहाँ, क्योंकि हमारे पास होस्ट प्लांट्स भी हैं, उनका नेक्टर प्लांट्स भी हैं हमारे पास, तो इसलिए वो लोग सब यहाँ पर ही रहते हैं। क्योंकि हम लोग बिल्कुल ऑर्गेनिक गार्डनिंग करते हैं, कोई भी केमिकल, पेस्टिसाइड बिल्कुल भी यूज़ नहीं करते हैं हम अपने गार्डन में, इसलिए ये सारे इनहैबिटेंट्स हमारे यहाँ रहते हैं नेचुरली। ये सब एनवायरनमेंट के लिए बहुत ज़रूरी है, क्योंकि यही लोग हैं जो पॉलिनेशन करते हैं, जिसकी वजह से हमें फ्रूट्स, फ्लावर्स और हमारे एनवायरनमेंट को बहुत सारे बेनिफिट्स हैं इन सब क्रीचर्स की वजह से। एंड प्लस ये इतना ब्यूटीफुल लगता है अगर आप मॉर्निंग में रिजॉर्ट में वॉक करने के लिए जाएं और आपको डिफरेंट बर्ड्स के साउंड्स आते हैं, अलग अलग बटरफ्लाई घूमते हुए मिलते हैं, घूमने के लिए फ्लावर्स दिखते हैं साथ में, तो एक सुबह एक इतना हेवनली एनवायरनमेंट हो जाता है कि जो कि कहते हैं स्वर्ग है ये बेसिकली, क्योंकि पंडित रिजॉर्ट में है। और ऐसा एनवायरनमेंट लोग फॉरेनर्स और बाकी दूसरे जो कंक्रीट प्लेसेस हैं, जैसे कि बॉम्बे, बेंगलोर, अब ये कंक्रीट प्लेसेस ही होते जा रहे हैं, जहाँ की इतना एनवायरनमेंट, ओपन एनवायरनमेंट नहीं है, इतने फ्लावर्स नहीं है, इतने नेचुरल इनहैबिटेंट्स नहीं है, ये सब चीज़ें ख़त्म होती जा रही है। इस चीज़ को हम डेवलप कर रहे हैं और एक आपको पीसफुल एक एनवायरनमेंट मिलता है। ये खुद के लिए भी अगर आप ग्रो करें अपने गार्डन में, तो आपको खुद के लिए भी एक पॉजिटिव एनर्जी मिलती है, एक खुशी मिलती है, एक सुकून मिलता है ये सब ग्रो करने से और लगाने से। तो ये एक हैबिट है जो सभी को डेवलप करनी चाहिए गार्डनिंग की। हाँ, हमारे काफ़ी प्लांटेशन ड्राइव प्रोग्राम्स होते रहते हैं, जिसमें कि हम डिफरेंट कॉरपोरेट से या किसी इंस्टीट्यूशन से, क्लब से, सोशल ऑर्गेनाइजेशन से टाई अप करके हम काफ़ी फ्री में प्लांट्स देते भी हैं, प्लांटेशन ड्राइव्स भी करवाते रहते हैं, ताकि और हेल्दी इन्वायरमेंट आसपास का जो भी है वो हो सके।